बैठे रहा। हाँ। अब माता कुन्ना के धन संपत्ति सब खतम। हाँ। त ले दाई कथे, हाँ। मैं पिसान पीसे ला आए हूँ दाई कथे। हाँ। तो जान बेटी, वही पापी बैठे तेकरे घर में हे, जतवा जा पीस दे। हाँ। तो गोड़ लमाए बैठे दाई, ओला कैसे डांट के ना कहूँ? अही मन कहीं ना कहा। हाँ। त माता खुन्ना जाके कथे, ते गोड़ ला तीर ले रे, पिसान पिसैया आहे कही। हाँ। त गोड़ ला तीरी। हाँ। अउ तीर के हाँ। जतवा म पिसान ला पीस के हाँ। अही मन कइना रहय तेन ल फेर आपस। हाँ। त का खात हो दाई कहिसे। हाँ। नहीं ये बेटी कुछु कही। हाँ। त तीन मुट्ठी ओला पिसान देइस। हाँ। तीन मुट्ठी पिसान देइस। हाँ। अउ दे के अही मन कइना अपन सीताराम नायक घर आइस। आइस। आके हाँ। फेर का होइस का तो हाँ। फेर दूसरे दिन गइस। हाँ। फेर ओखरे घर गइस। हाँ। त फेर पिसान ल कहिस, हाँ। गोड़ ल टार दे कहिके। हाँ। कोन ह, माता खुन्ना ह। हाँ। गोड़ ल टारी फेर पिसान। हाँ। देइस ना, त फेर तीन मुट्ठी चाउर पिसान दे दिस। हाँ। त माता खुन्ना का कहाथे? हाँ। ये मोर अही मन कइना कस लागथे का? हाँ। तीन मुट्ठी बइला पिसान ला खाए नहीं सके। हाँ। नहीं, कुछ कुछ ये मोर अही मन कइना होहय। हाँ। अइसे कहाथे। हाँ। माता खुन्ना अपन मन म भांजथे। हाँ। अउ फेर अपन चल दिस। हाँ। जाए बाद ले हाँ। पूछथे, अरे बीर सिंह राजा कथे, हाँ। मोर रहीमन ला तैं कहाँ करे तेन ला बताओ। हाँ। दाई ओला मार के बीच जंगल में छोड़ दे। हाँ। त तैं ओला ला। हाँ। तो ओला कहाँ लाहँव दाई? हाँ। वो मर गे, तेला कहाँ लाहँव? हाँ। नहीं बेटा, ये हा मोर रहीमन कइना कस लागथे ह। हाँ। अइसे कही। हाँ। त जाके तालाब पार मा हाँ। अहिमन कइना हा। हाँ। ए बीर सिंह राजा हा। हाँ। ओखर अंग ह ना हाँ। सुघरावत चले जात हे। धीरे धीरे कहि दे। धीरे धीरे। हाँ। त गइस जब बइठिस। हाँ। त सीताराम नायक ह फेर टार धर के आइस। त कथे, "अतका दिन ले कोनो नइ आय रिहिन अहिमन, ये कोन ए?" कथे। हाँ। अहिमन कथे, "उही पापी ताय भइया।" हाँ। अइसे कही। हाँ। मार के साले ल भगवा कहाथे। हाँ। नहीं भइया, हाँ। मत ए कर गा। एला पापी ल मत ए कर, हाँ। बला ले बल के कही। हाँ। तब फेर सीताराम नायक ह लाइस हे। हाँ। अउ ओखर हाथ गोड़ के हाँ। सारी अंग ह हाँ। सुघरा। सुघरा गे। सुघरा। हाँ। तहाँ हाँ। फेर उही ल मस्त नेता बड़ाई करके धोती अउ कपड़ा दे के हाँ। अउ दूनों झन ल फेर भेज दिस। हाँ। यही में किस्सा खतम हो, अपन घर मा गे खुन्ना में। हाँ। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमर बबा के कहानी कइसे लगिस, अउ एला कमेंट में बताहा, अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू हमर चैनल ला। अइसने नवा नवा कहानी किस्सा हमन लावत रहिबो। त एखर लिए धन्यवाद करत हव, आप मन मोर वीडियो में बने रहिहू, अउ कोई त्रुटि होही तेखर लिए क्षमा चाहत हव।